दोस्तों, मने आदमियों ने कोई पूछे के काऊं हालचाल है, तो मैं हंसे परो जवाब दियो के एकदम टकाटक हूँ, रेडी रेट हूँ। पर आ हागी बात अगर कोई लुगाइयों ने पूछे, तो वे आपरो छोटा ती छोटो दुख भी बताड़ी रो कि आज मारे भैं दोवा नी दीदी, हवालडो दूध फाट्यो रो, मारे बेन रे हावरा रे मोय आ तकलीफ है, आ टेंशन है। तो दोस्तों, टेंशन तो मोरे आदमियों रे भी घणी है कि दुकाने आवो तो ग्राहकों रो मेळो और घरे जाओ तो राशन रो बिल। अरे चेहरा माथे मोने भी राखणी पड़े स्माइल और राजी राखणो पड़े मनखों रो दिल। दोस्तों, मने आदमियों ने रात दन मेहनत करनी पड़े और कदी कदी तो मैं रात रो होवो नी और मैं मर्द हूँ, मैं दुनिया रे धके रोवो नी। मर्दाने।